जवानी के कहां गोतावेलू बानी अभी ताजा तू सबके बतावेलू। चर्चा में बारे कवना से मिल रोजे जाले लागता रे। अरे हम हो सुना सोचता रो जैसन हम होई ना वैसन आजकल मिलल हो गइल बा फैशन। राइटर जैस सुना ऐसे ना नाक धुना मिलिल मनीष से झूठ के न जाल बुना ए हो विकास कलो साटा।